बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, कैमरे हुसैन अकेडमी में खुश आमदीद दोस्तों अॼु वीडियो में असां पढ़ंदासीं अबाउट टू प्रोनाउन जे बारे में ऐं उनजे काइंड्स जे बारे में। सभ खां पहिरीं असां ॾिसंदासीं त व्हाट इज़ प्रोनाउन आहे छा। प्रोनाउन इज़ अ वर्ड व्हिच इज़ यूज्ड टू एन इंस्टीड ऑफ नाउन। प्रोनाउन हिकु लफ़्ज़ आहे जेको इस्तेमालु थींदो आहे इस्म जे बदिरां, नाउन जे बदिरां। प्रोनाउन मीन्स फॉर अननोन। प्रोनाउन जी माना ई छा आहे, इस्म मतिलबु नाउन जे बदिरां इस्तेमालु थींदड़। ज़मीर जी माना आहे पारां या बदिरां। मतिलबु त ज़मीर उहो लफ़्ज़ आहे जेको इस्म जे बदिरां कमु ईंदो आहे, इस्म जी जाइ ते कमु ईंदो आहे। एग्ज़ाम्पल ज़रिए असां हिनखे सम्झण जी कोशिशि कंदासूं। एग्ज़ाम्पल आहे अली इज़ अ बॉय। अली हिकु छोकिरो आहे। त तव्हां ॾिसो त अली हिकु नाउन आहे। हुनखां पोइ जंहिंमहिल असां प्रोनाउन इस्तेमालु कयो आहे ही इज़ अ बॉय। हीउ हिकु छोकिरो आहे, त अली जी जाइ ते, नाले जी जाइ ते हीअ अची वियो आहे जेको आहे नाउन जी जाइ ते प्रोनाउन इस्तेमालु थियो, ही इज़ अ बॉय। हुनखां पोइ दोस्तों असां पढ़ंदासीं जेको आहे इन जे काइंड्स जे बारे में। प्रोनाउन जा काइंड्स, प्रोनाउन खे तक़रीबन 8 काइंड्स में जेको आहे डिवाइड कयो वियो आहे। देयर आर 8 काइंड्स ऑफ प्रोनाउन व्हिच आर गिवन बिलो। त असां वन बाय वन करे हर हिकु खे जेको आहे डिफाइन करण जी कोशिशि कंदासूं। दोस्तों सभ खां पहिरियों जेको प्रोनाउन उहो आहे पर्सनल प्रोनाउन, ज़मीर ख़ालिस। त पर्सनल प्रोनाउन छा आहे असां पढ़ंदासीं। अ पर्सनल प्रोनाउन इज़ सो कॉल्ड बिकॉज इट स्टैंड फॉर नाउन। असांखे उनजे करे पर्सनल ज़मीर ख़ालिस चवंदा आहियूं, सिर्फ़ु ई नाउन लाइ स्टैंड जी जाइ ते कमु ईंदो आहे। ख़ालिस लफ़्ज़ जी माना हिन जी हीअ ज़मीर उन्हनि इस्मनि बदिरां इस्तेमालु थींदा आहिनि जेके ख़ुदि कलाम कनि, जीअं आऊं, मां, असां, असीं वग़ैरह। मतिलबु त इस्म जी जाइ ते कमु कनि था ऐं उते कमु कंदा आहिनि जिते मतिलबु उहे ख़ुदि कलाम कनि, जंहिंखे असां इंग्लिश में चवंदा आहियूं फस्ट पर्सन। मतिलबु जीअं आऊं, मां, असां, असीं वग़ैरह। उनखां पोइ जंहिं सां गुफ़्तगू कजे जंहिंखे इंग्लिश में चवंदा आहियूं सेकेंड पर्सन, तव्हां, तव्हीं, अव्हां, अव्हीं वग़ैरह। उनखां पोइ या उहे जे बारे में ॿिए कंहिंजे बारे में ॻाल्हायो वञे, उहे मौजूदु न हुजनि। जेकॾहिं मौजूदु बि हुजनि उहे न ॻाल्हाइनि, त उन्हनि जे बारे में ॻाल्हायो वञे, उहो हूंदो आहे थर्ड पर्सन। जीअं मिसाल तौरु हू, उहे, हूअ वग़ैरह। त ईअं लिखियलु आहे द स्पीकर कॉल्ड फर्स्ट पर्सन, यानी जेको पाण ॻाल्हाए थो हुनखे फर्स्ट पर्सन चवंदासीं। ऐं जेको सिंगुलर आहे उहो प्रोनाउन में आई ऐं प्लूरल जेको आहे वी। उनखां पोइ द पर्सन स्पोकन टू कॉल्ड, जंहिं सां ॻाल्हायो वञे सेकेंड पर्सन, हुनखे चवंदा आहियूं जेको यू ऐं प्लूरल बे यू, सिंगुलर बे यू। ऐं उनखां पोइ त पर्सन आर थिंग इट इज़ स्पोकन, जंहिंजे बारे में ॻाल्हायो वञे कंहिं शइ जे बारे में, त उहो पाण न ॻाल्हाए पर उनजे बारे में ॻाल्हायो वञे, उनखे असां थर्ड पर्सन चवंदा आहियूं। जीअं जेको आहे सिंगुलर हुनजो आहे ही, शी, इट ऐं प्लूरल हुनजो आहे दे। मतिलबु जंहिंजे बारे में ॻाल्हायो वञे। एग्ज़ाम्पल वरी असां सम्झण जी कोशिशि कंदासूं त पर्सनल प्रोनाउन आख़िर जेका काइंड्स आहिनि उन्हनि खे सम्झण जी कोशिशि कंदासूं। मतिलबु फर्स्ट पर्सन, सेकेंड पर्सन, थर्ड पर्सन। एग्ज़ाम्पल ॾिनल आहे आई रीड होली क़ुरान। मां क़ुरान पढ़ां थो। तव्हां ॾिसो था हिते आई यूज़ थियल आहे जेको प्रोनाउन जो जेको आहे फर्स्ट पर्सन आहे। त आई रीड होली क़ुरान, आई जेको आहे छा आहे प्रोनाउन आहे, फर्स्ट पर्सन पाण ॻाल्हाए थो, यानी आई रीड होली क़ुरान, मां क़ुरान शरीफ़ पढ़ां थो, त इहो फर्स्ट पर्सन इस्तेमालु थिया। उनखां पोइ वी रोड्स लेटर, असां ख़त लिखियो, त इन में वी जेको आहे छा आहे फर्स्ट पर्सन आहे। प्लूरल जेको प्रोनाउन आहे फर्स्ट पर्सन प्रोनाउन खां पोइ जेको आहे सेकेंड पर्सन जो एग्ज़ाम्पल वठंदासीं। यू इट एन एपल, तव्हां एपल खाओ था, त हिन में छा आहे यू मतिलबु जंहिं सां ॻाल्हाए रहिया आहियूं इहो सेकेंड पर्सन आहे। उनखां पोइ थर्ड पर्सन उहे हूंदा आहिनि जंहिंजे बारे में ॻाल्हायूं। ही बॉट अ न्यू बुक, हुन नई बुक ख़रीद कई, जंहिंजे बारे में ॻाल्हाए रहिया आहियूं, त उहो चवंदो आहे जंहिंजे बारे में ॻाल्हायूं। त हीअ छा आहे थर्ड पर्सन आहे। जेको मतिलबु त प्रोनाउन जेको आहे उहो थर्ड पर्सन आहे, पर्सनल प्रोनाउन। उनखां शी सिंग अ नाइस सॉन्ग, उहा सुठो ॻाए थी, सुठो कलाम ॻाए थी, त शी छा आहे इस्तेमालु थियल आहे एज़ अ थर्ड पर्सन तौरु। दे हेल्प देयर फ्रेंड, उन्हनि पंहिंजे दोस्त जी हेल्प कई, मदद कई, थी वियो दे छा आहे हिते एज़ अ प्रोनाउन इस्तेमालु थियल आहे थर्ड पर्सन। उनखां पोइ दोस्तों ॿियो जेको काइंड अचे थो प्रोनाउन जो आहे रिलेटिव प्रोनाउन, ज़मीर मौसूल। तो pronoun that refer a noun or pronoun going before and as well as do the work of conjunction are called relative pronoun। यानी relative pronoun उहो हूंदो आहे जेको आहे जुमिले में जेको आहे हिन कंजक्शन तौरु कमु करे, यानी तालुक़ु ॾेखारण जो कमु करे हिकु जुमिले खे ॿिए सां, मतिलबु त ॻंढे अॻे नाउन खे जेको आहे ॿिए जुमिले वारे नाउन सां ॻंढे। मिसाल तौरु जीअं द रिलेटिव प्रोनाउन असांजा हूंदा आहिनि दैट, हू, हुज़, होम, वुच वग़ैरह। ठीकु आहे। त मौसूल लफ़्ज़ जी माना आहे मिलाप या मिलाइणु। ज़मीर जेके पाण का ॻाए इस्म जे बदिरां इस्तेमालु थी जुमिले जे हिकु हिसे खे ॿिए सां मिलाईंदा आहिनि। हाणे जेको मतिलबु को बि जुमिले में जेको पहिरें इस्म असां इस्तेमालु करे चुका आहियूं, त उन जुमिले खे जेको आहे उन सां मिलाईंदा आहिनि हिकु ॿिए जुमिले खे, उन्हनि जो पाण में छा कंदा आहिनि
तालुक यानी ज़ाहिर कनि था। सिंधी में उन्हनि जो जेको हूंदो आहे जो, जा, जी ऐं जंहिं वग़ैरह सां यानी जी माना ॾेखारींदा आहिनि। एग्ज़ाम्पल ज़रिए हिनखे सम्झण जी कोशिशि कंदासीं। एग्ज़ाम्पल ॾिना लाइ जीअं आई लाइक कैरियाज़म इज़ माई बिलीव लीडर। इन जो रिलेटिव असां यूज़ कंदासीं प्रोनाउन यूज़ करे आई लाइक कैरियाज़म हू इज़ माई बिलीव लीडर। हिते हू जेको इस्तेमालु थियल आहे इहो एज़ अ रिलेटिव प्रोनाउन इस्तेमालु थियल आहे। मतिलबु त आई लाइक कैरियाज़म खे पसंदि कंदो आहियां जेको मुंहिंजो छा आहे बिलीव्ड लीडर आहे। त हिते असां पहिरें जुमिले में छा इस्तेमालु कयोसीं, ॿ दफ़ा नालो इस्तेमालु कयोसीं, नाउन इस्तेमालु कयोसीं ऐं जेको आहे हिन जुमिले में असां रिलेटिव प्रोनाउन यूज़ कयोसीं, जंहिंजे करे असां हिकु दफ़ो नालो लिखियोसीं ऐं ॿियो प्रोनाउन यूज़ करण सां पहिरियों जुमिलो ॿिए जुमिले सां छा आहे तालुक जुड़ी वियो हुनजो। उन खां पोइ मिस्टर हफ़ीज़ माई फ्रेंड, मिस्टर हफ़ीज़ गॉट फर्स्ट पोजीशन इन एग्ज़ाम। मिस्टर हफ़ीज़ मुंहिंजो दोस्त आहे जंहिं मिस्टर हफ़ीज़ मुंहिंजो दोस्त आहे, मिस्टर हफ़ीज़ पोजीशन हासिल कई एग्ज़ाम में फर्स्ट। त यूज़ ऑफ रिलेटिव प्रोनाउन मिस्टर हफ़ीज़ इज़ माई फ्रेंड हू गॉट फर्स्ट पोजीशन इन एग्ज़ाम। मिस्टर हफ़ीज़ मुंहिंजो दोस्त आहे जंहिं फर्स्ट पोजीशन हासिल कई एग्ज़ाम में। इहो हू जेको आहे हिते असां रिलेटिव प्रोनाउन तौरु इस्तेमालु कयो आहे। दोस्तो उनखां पोइ अचे थो इंट्रोगेटिव प्रोनाउन। असां ॾिसंदासीं त इंट्रोगेटिव प्रोनाउन कहिड़ा हूंदा आहिनि। द प्रोनाउन व्हिच आर यूज़्ड फॉर आस्किंग क्वेश्चन आर कॉल्ड इंट्रोगेटिव प्रोनाउन। जेके सवाल पुछण लाइ कमु अचनि तंहिंखे असां इंट्रोगेटिव प्रोनाउन चवंदा आहियूं। लफ़्ज़ इस्तिफ़ाम जी माना आहे पुछणु। त उहे नउन अहिड़ा लफ़्ज़ जेके सवाल पुछण जे कमु अचनि त उनखे असां छा चवंदा आहियूं, ज़मीर इस्तिफ़ाम चवंदा आहियूं। मिसाल तौरु विच इज़ योर पेन, तव्हांजी पेन कहिड़ी आहे, हिते विच चाहे था इंट्रोगेटिव प्रोनाउन आहे। उनखां पोइ वट इज़ योर नेम, हिते वाट चाहे असांजो इंट्रोगेटिव प्रोनाउन खे शो करे थो पियो। उनको वाट आर यू डूइंग, हिते जेके वाट आहे त इहो बि असांजो इंट्रोगेटिव प्रोनाउन खे शो करे थो पियो। दोस्तों उनखां पोइ अचे थो डिमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन यानी ज़मीर इशारो। डिमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन आर यूज़ टू पॉइंट आउट द पर्सन आर थिंग। डिमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन छा लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे, पॉइंट आउट करण लाइ कंहिं शइ खे, यानी कंहिं शइ लाइ इशारो करण लाइ कंहिं जॻह खे या कंहिं माण्हूअ खे। उहो ज़मीर जेके माण्हुनि शयुनि या जंहिं ॾांहुं इशारे लाइ कमु अचे तंहिंखे ज़मीर इशारो यानी डिमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन चवंदा आहियूं। मिसाल तौरु जीअं दिस इज़ माई कार, जेको आहे कार ॾे इशारो कंदे करे रहिया आहियूं त दिस इज़ माई कार, हीअ कार मुंहिंजी आहे। दीज़ आर यू आर टॉयज़, ही तुंहिंजा रांदीका आहिनि। असां यानी इशारो करे रहिया आहियूं। दैट इज़ रेड एपल, ही रेड एपल आहे। त असां मतिलबु दैट जेको आहे हिते छा लाइ इस्तेमालु थियल आहे, डिमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन जेको इशारो करे थो। मतिलबु उहो डिमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन उहो आहे जेको कंहिं शइ खे इशारे करण लाइ कमु अचे थो। उनखां पोइ पंजो असांजो जेको काइंड्स आहे उहो आहे रिफ्लेक्सिव प्रोनाउन, ज़मीर मुश्तरक। रिफ्लेक्सिव प्रोनाउन आर यूज़्ड विथ प्रोनाउन्स टू मेक देम स्ट्रॉन्ग आर एम्फेटिक and also express that a person or thing has done action himself। हाणे मतिलबु ज़मीर मुश्तरक उहो आहे जेको माना आहे गॾियल या शरीक, हिन जी माना आहे। ऐं उहे ज़मीर आहिनि जिन खे कंहिं ज़मीर खे ज़ोरदार बणण लाइ, एम्फेटिक बणण लाइ ऐं इस्तेमालु कयो वेंदो आहे। उन ॻाल्हि जे लाइ इज़हार लाइ त फलाणे शख़्स फलाणो कमु पाण कयो यानी ख़ुदि कयो, हिमसेल्फ पंहिंजो वर्क कयो, त उनखे असां छा चवंदा आहियूं, रिफ्लेक्सिव प्रोनाउन। रिफ्लेक्सिव प्रोनाउन उहो हूंदो आहे जेको आहे नॉन खे छा आहे हिकु यानी ज़ोरदार बणण, एम्फेटिक बणण लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे, स्ट्रॉन्ग बणण लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे। मिसाल तौरु एग्ज़ाम, शी विल गो टू स्कूल हर सेल्फ, उहा स्कूल वेंदी हर सेल्फ यानी पंहिंजो पाण इहो छा आहे रिफ्लेक्सिव प्रोनाउन आहे। उनखां पोइ अली रीड बुक हिमसेल्फ, अली बुक पढ़ंदो आहे पंहिंजो पाण, त इहो छा आहे ऐं हिते हिमसेल्फ जेको आहे इहो रिफ्लेक्सिव प्रोनाउन इस्तेमालु थियल आहे। उनखां पोइ छो जेको काइंड आहे उहो आहे इंडेफिनाइट प्रोनाउन यानी ज़मीर मुबहम। दीज़ प्रोनाउन्स रिफर टू पर्सन आर थिंग जनरल वे। हीउ रिफर करे थो पियो असांजो जेको आहे नाउन खे जेको आहे जनरल वे में, यानी पार्टिकुलर वे में नथो करे, सिर्फ़ु जनरल वे में। मुबहम जी माना आहे लीगल। उहे ज़मीर जेके ॻुझनि नामालूम हिसनि वधि न कमु अचनि तंहिंखे ज़मीर मुबहम चवंदा आहियूं। असां एग्ज़ाम्पल ज़रिए सम्झण जी कोशिशि कंदासीं। मैनी पीपल ड्रोन इन द रिवर, केतिरा ई पीपल जेको आहे माण्हू जेको आहे छा में ॿुॾी विया दरिया में। हाणे त मैनी में लफ़्ज़ जेको इस्तेमालु थियल आहे इहो इस्तेमालु थियल आहे असांजो एज़ अ जी मैनी जेको असांजो इस्तेमालु थियल, मैनी में असांखे का ख़बर न आहे, पार्टिकुलर वे न आहे ॿुधायो वियो, यानी जनरल वे में ॿुधायो वियो आहे त केतिरा ई माण्हू छा में दरिया में ॿुॾी विया। हुन खां पोइ ऑल द बॉइज़ वेयर प्रेज़ेंट देयर, सभु बॉइज़ हिते छा हुया प्रेज़ेंट हुया। हिते कंहिं लाइ मतिलबु न चयो वियो, पार्टिकुलर हिकु बॉय लाइ न चयो वियो, सभिनी लाइ चयो वियो आहे, त इहो जनरल वे में ॿुधायो वियो आहे। इहो इंडिपेंडेंट प्रोनाउन आहे, यानी मतिलबु ज़मीर मुबहम आहे। फ्यू फार्मर्स आर परफिंग फील्ड, कुझु जेको आहे पोरियत छा करे रहिया,
पल्फिंग खेॾे रहिया हुआ ॿिन्ही, त उनमें बि फार्मर्स जे ॿुधायो वियो आहे, उनखे जनरल वे में ॿुधायो वियो आहे, जंहिंमें असां जनरल वे में जेके ॿुधाए थो उनखे असां इंडिफिनाइट प्रोनाउंस चवंदा आहियूं। उनखां पोइ असांजो आहे डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन यानी ज़मीर तक़सीम। डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउंस रिफर टू पर्सन, प्लेस आर थिंग वन एट टाइम फ्रॉम ग्रुप आर कलेक्शन। मतलब ही ज़मीर आहिनि जेके जमात या टोले मां हिकु वक़्त में सिर्फ़ु हिकु शख़्स या जाइ खे ज़ाहिर कंदा आहिनि। मतिलबु टोले में हिकु माण्हू खे ज़ाहिर कंदा आहिनि, हर हिकु माण्हू खे ज़ाहिर कंदा आहिनि, उन इशारो कंदा आहिनि, उन तरफ़ इशारो कंदा आहिनि, अहिड़ा प्रोनाउन आहिनि। मिसाल तौरु जीअं इन लाइ ईच ऑफ द बॉइज़ गेट्स प्राइज़। ईच ऑफ द बॉइज़, ईच मतिलबु जेका बि हुते बॉइज़ मौजूदु आहिनि उन्हनि मां हर हिकु छा कयो, प्राइज़ हासिलु कयो। ईच ऑफ दीज सोल्जर्स टुक पार्ट इन द वार। हिन मां हर हिकु ईच इस्तेमालु थियल आहे। ईच छा खे असां ज़ाहिर करे थो कि डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन खे ईच मतिलबु टोलो आहे जेको सोल्जर्स जो, उन मां हर हिकु चाहे पार्ट टुक पार्ट इन द वार, हर हिकु जेको जंग में हिसो वरितो, ईच असां इस्तेमालु कयो आहे, त इहो डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन आहे। उनखां पोइ जुमिलो आहे त ईच ऑफ देम स्टूडेंट्स रिसीव्ड आ रिवार्ड। मतिलबु उन्हनि मां हर हिकु स्टूडेंट छा इनाम हासिलु कयो, त जेतिरा बि स्टूडेंट आहिनि उन्हनि मां ईच इस्तेमालु करे उनखे सभिनी लाइ मतिलबु त हर हिकु स्टूडेंट लाइ ॿुधायो वियो आहे। ऐं डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन उहो हूंदा आहे मतिलबु कंहिं हिकु जमायत या टोले मां हिकु खे ज़ाहिर करे थो पियो, त हिन मतिलबु त ईच ऑफ देम स्टूडेंट रिसीव्ड रिवार्ड। उमेदु आहे तव्हांखे सम्झ अची वेंदो। उनखां पोइ आहे रेसिप्रोकल प्रोनाउन, ज़मीर मुबादला। दीज प्रोनाउन्स शो दैट इंडिविजुअल मेंबर आर प्लूरल सब्जेक्ट म्यूचुअल रिएक्ट। जी हाँ, म्यूचुअल रिएक्ट ऑन ईच अदर। ये ज़मीर कंहिं मेड या जेको आहे जमायत जे कंहिं फ़र्द जो हिकु ॿिए ते रिएक्शन ज़ाहिर कंदा आहिनि। सब्जेक्ट हिते म्यूचुअल रिएक्ट यानी हिकु ॿिए ते छा कंदा आहिनि, ज़ाहिर कंदा आहिनि छा, रद्द अमल। फॉर एग्ज़ाम्पल जीअं देम यूज़्ड ईच अदर बाय टेलिंग स्टोरीज़। उन्हनि पंहिंजो मुतासिर कयो हिकु ॿिए खे बाय टेलिंग स्टोरीज़ ॿुधाए करे पाण खे छा कयो, ईच अदर खे छा कयो, एम्यूज़ कयो, मुतासिर कयो। त ईच अदर जेको हिते इस्तेमालु थियल आहे आहे रेसिप्रोकल प्रोनाउन। द टू मेन हेट ईच अदर। ॿ माण्हू जेको आहे छा कनि था, नफ़रत कनि था हिकु ॿिए खां। त ईच अदर हिते छा आहे, ज़मीर मुबादला, रेसिप्रोकल प्रोनाउन। उनखां पोइ दे चीटेड वन इन अदर हिते छा आहे, रेसिप्रोकल प्रोनाउन यानी उन्हनि मां हिकु खां ॾिसी जेको आहे दे चीटेड वन इन अदर, हुन हिकु ॿिए खां चीटिंग कई। त हिते तव्हांखे परेशानी थी रही हूंदी त असां ॿिए जुमिले में इस्तेमालु कयो ईच अदर, पर टे में इन अदर इस्तेमालु कयो। त उते असां इन अदर उते इस्तेमालु कंदा आहियूं जिते मतिलबु त ॿिनि खां वधीक का शयुनि लाइ इज़हार कयो वञे। असां ॿिए जुमिले में इस्तेमालु कयो त टू मेन्स, ॿिनि मेन लाइ इस्तेमालु कयो। जेकॾहिं ॿ हूंदा का शयूं त उन लाइ असां ईच अदर इस्तेमालु कंदासीं। जेकॾहिं कई शयूं ॿिनि खां वधीक हुयूं उनखे वन इन अदर ते इस्तेमालु थींदो। दोस्तों उमेदु आहे समझ अची वेंदो। जेकॾहिं वीडियो तव्हांखे पसंदि आई हुजे त सब्सक्राइब लाज़िमी कजो।